ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब आप सुनव आज के प्रमुख समाचार। भारत एआई इम्पैक्ट सम्मेलन 2026 नई दिल्ली म शुरू। ये सम्मेलन ले वैश्विक एआई कार्य योजना म भारत के भूमिका ला मजबूती मिलही। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र 23 फरवरी ले शुरू होही। वित्त मंत्री ओपी चौधरी 24 फरवरी के बजट पेश करही। अउ केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई के कक्षा 10वीं अउ 12वीं के परीक्षा काली 17 फरवरी ले होही शुरू। अब समाचार विस्तार ले। भारत एआई इम्पैक्ट सम्मेलन 2026 नई दिल्ली म शुरू होगे हे। 5 दिन के ये सम्मेलन वैश्विक एआई कार्य योजना म भारत के भूमिका ला मजबूत करे बर बड़ा मंच हावय। ये सम्मेलन म 20 ठन आने-आने देश के नेता मन भाग लिहीं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि ये देशवासी मन बर गर्व के बात हे कि भारत एआई इम्पैक्ट शिखर सम्मेलन बर दुनिया भर ले लोगन आवत हें। श्री मोदी ह शिखर सम्मेलन बर विश्व के नेता, उद्योगपति, नवप्रवर्तक, नीति निर्माता, शोधकर्ता अउ प्रौद्योगिकी प्रेमी मन के हार्दिक स्वागत करिन। श्री मोदी ह किहिन कि ये अवसर देश के युवा मन के क्षमता ला दिखाथे। ओमन यहू बताइन कि शिखर सम्मेलन के विषय सर्वजन हिताय, सर्वजन सुखाय, यानी सब्बो बर कल्याण, सब्बो बर सुख हवय। ओमन किहिन कि ये सम्मेलन मानव केंद्रित प्रगति बर कृत्रिम बुद्धिमत्ता, एआई के उपयोग करे बर देश मन के भागीदारी अउ प्रतिबद्धता ला देखाथे। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र 23 फरवरी ले शुरू होही। वित्त मंत्री ओपी चौधरी 24 फरवरी के बजट पेश करही। वित्त मंत्री ह आज रईपुर म बतइन कि ये बखत घलो बजट नवा थीम के संग आही। ओमन किहिन कि ये बखत के बजट माईलोगिन, युवा अउ किसान मन ला धियान म राख के बनाए जावत हे। राज्य सरकार के प्राथमिकता विकास के गति ला बढ़ाना अउ जन कल्याणकारी योजना ला मजबूती देना हे। 20 मार्च तक चलइया बजट सत्र म कुल 15 ठन बइठका होही। पहिली दिन सदन म राज्यपाल रमेन डेका के अभिभाषण होही। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह किहिन कि अनुच्छेद 370 हटे के बाद ले कश्मीर, पूर्वोत्तर अउ माओवाद प्रभावित क्षेत्र ले हिंसा 80 प्रतिशत तक कम होगे हे। ओमन किहिन कि ओ दिन दूर नइ हे, जब ए क्षेत्र ले हिंसा पूरा तरीका ले समाप्त हो जाही। दिल्ली पुलिस के 79वां स्थापना दिवस के मौका म श्री शाह ह किहिन कि माओवादी आतंक हमेशा देश के आंतरिक सुरक्षा बर बड़े चुनौती रहे हे। इही बीच मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह सोशल मीडिया म किहिन हे कि केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के ये दृढ़ संकल्प ह देश के आंतरिक सुरक्षा अउ स्थायी शांति बर केंद्र सरकार के अटूट प्रतिबद्धता के प्रतीक हे। ओमन किहिन कि केंद्र अउ राज्य सरकार ह मिलजुल के ये बछर 31 मार्च ले पहिली देश ला नक्सलवाद ले मुक्त कराए के दिशा म आगू बाढ़त हें। बलरामपुर म पदस्थ एसडीएम करुण कुमार डहरिया ऊपर एक झन सियनहा के हत्या के आरोप लगे हे। मिले जानकारी के अनुसार एसडीएम अउ उंखर टीम कुसमी थाना क्षेत्र के ग्राम पंचायत हंसपुर म अवैध खनन ऊपर कार्रवाई करे बर पहुंचे रिहिन। आरोप हे कि ये दौरान उंखर टीम ह ग्रामीण मन संग मारपीट शुरू कर दीस। इही बीच एक झन सियनहा के चोट लगे के सेती मौत होगे अउ दू झन दूसर युवक मन घायल होगे हें। ए घटना के बाद गांव म तनाव के स्थिति ला देखत भारी पुलिस बल तैनात करे गे हे। इही बीच पुलिस ह ए मामला म एफआईआर दर्ज कर ले हे। एसडीएम अउ नायब तहसीलदार संघरा दूसर लोगन ले पूछताछ करे जावत हे। सरगुजा संभाग के पुलिस महानिरीक्षक दीपक झा ह किहिन कि ए मामला के गंभीरता ले जांच करे जावत हे अउ जउन कोई भी दोषी होही, उंखर ऊपर कार्रवाई करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। बीजापुर जिला म सुरक्षा बल ह दू ठन आईईडी बरामद करे हे। ये आईईडी उसूर थाना क्षेत्र म ताड़पाला बेस तीर एक ठन नाला मेर लगाए गे रिहिस। उहें, इही जिला के भोपालपट्टनम थाना क्षेत्र के कोंडा पड़गू म सघन तलाशी अभियान के दौरान सुरक्षा बल के संयुक्त टीम ह माओवादी मन डहार ले जमीन म लुका के राखे गे चार ठन आईईडी बरामद करिस। एकरे संग माओवादी मन डहार ले जमीन के भीतर डंप करके राखे गे विस्फोटक अउ दूसर माओवादी जिनिस ला घलो बरामद करे गे हे। उहें, माओवाद विरोधी अभियान म पुलिस ह गरियाबंद के बड़े गोबरा के सतामरी पहाड़ी ले माओवादी मन के हथियार ला बरामद करे हे। एमा एक ठन इंसास, एक एसएलआर अउ दू ठन 12 बोर के राइफल के संगेच 28 ठन कारतूस अउ तीन मैगजीन शामिल हे। केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई, के कक्षा 10वीं अउ 12वीं के परीक्षा काली 17 फरवरी ले शुरू होही। ए बछर ये दूनों परीक्षा म करीब 46 लाख लइका मन के शामिल होय के संभावना हे। सब्बो विद्यार्थी मन बर परीक्षा केंद्र म जाय ले पहिली ड्रेस कोड, एंट्री रूल जइसन परीक्षा ले जुड़े सबो निर्देश के पालन करना जरूरी हे। कक्षा 10वीं के परीक्षा 11 मार्च अउ कक्षा 12वीं के परीक्षा 10 अप्रैल के सिराही। इही बीच, सीबीएसई ह स्पष्ट करे हे कि कक्षा 10वीं के पहिली बोर्ड परीक्षा म शामिल होना सब्बो विद्यार्थी मन बर जरूरी हे। यदि कोनो छात्र पहिली परीक्षा म तीन या तीन ले जादा विषय म अनुपस्थित रही, त ओहा दूसर परीक्षा म बइठे के पात्र नइ होही। महानदी, पैरी अउ सोंढूर नदी के संगम म चलत राजिम कुंभ कल्प मेला काली सिरागे। समापन समारोह म मुख्यमंत्री विष्णुदेव साय मुख्य अतिथि के रूप म शामिल होइन। ये मौका म मुख्यमंत्री ह किहीन कि ये आयोजन छत्तीसगढ़ के आध्यात्मिक चेतना, सांस्कृतिक गौरव अउ सामाजिक समरसता के जीवंत उदाहरण हे। ओमन किहीन कि राजिम कुंभ कल्प सिर्फ धार्मिक मेला नइ हे, फेर एहा छत्तीसगढ़ के सम्मान अउ पहचान के प्रतीक पर्व हे। मुख्यमंत्री ह श्रद्धालु मन के सुविधा बर राजिम म सर्व सुविधा वाले धर्मशाला बनाए बर 50 लाख रुपया दे जाए के घोषणा करिन। संगे संग राजिम बैराज बनाए के काम ला जल्दी शुरू करे के अउ पहिली ले प्रस्तावित विकास के काम म तेजी लाए के निर्देश दीन। ओती, सरगुजा जिला के मैनपाट म राखे गे तीन दिन के मैनपाट महोत्सव के घलो काली समापन होइस। ये मौका म सरगुजा सांसद चिंतामणि महाराज मुख्य अतिथि के रूप म शामिल होइन। ये मौका म ओमन किहीन कि पर्यटन के क्षेत्र म मैनपाट सरलग आगू बाढ़त हे। अवइया बछर म ये महोत्सव अउ जादा बड़े रूप म आयोजित करे जाही। ओमन किहीन कि ये महोत्सव सिर्फ सांस्कृतिक आयोजन नइ हे, फेर एहा सरगुजा के पहचान अउ सम्मान के प्रतीक हे। समापन समारोह म कवि सम्मेलन के संगेच दूसर रंगारंग कार्यक्रम प्रस्तुत करे गिस। मुख्य आकर्षण के रूप म बॉलीवुड के गायिका कनिका कपूर के प्रस्तुति ह ये समारोह ला यादगार बना दीस। बालोद जिला म गन्ना किसान ला प्रशासन डहार ले रियायती दर म हार्वेस्टर मशीन के सुविधा देवाए जाही। जिला खनिज न्यास, डीएमएफ मद ले करीबन 1.5 करोड़ रुपया के लागत ले आधुनिक गन्ना हार्वेस्टर मशीन के खरीदी करे गे हे। ये मशीन के उपयोग ले किसान मन के समय अउ मेहनत बांचही। हाल के दिन म जिला के ग्राम तमोरा म गन्ना हार्वेस्टर मशीन के लोकार्पण होइस, जिहां 10 एकड़ खेत म लाइव प्रदर्शन करके कटाई, छिलाई अउ लोडिंग सब देखाए गीस। अब ये मशीन ह क्षेत्र के किसान मन बर उपलब्ध हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। भारतीय जनता पार्टी के संयुक्त मोर्चा के बइठका आज प्रदेश कार्यालय कुशाभाऊ ठाकरे परिसर म आयोजित करे जावत हे। बइठका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय, भाजपा प्रदेश अध्यक्ष किरण सिंह देव, क्षेत्रीय संगठन महामंत्री अजय जामवाल, प्रदेश महामंत्री यशवंत जैन संघरा दूसर पदाधिकारी मन घलो शामिल होवत हें। धान खरीदी नइ होय के आरोप लगावत जांजगीर म आज कृषक चेतना मंच म किसान मन ह धरना प्रदर्शन करिन। अउ कोंडागांव जिला के शिक्षित बेरोजगार युवक युवती मन ला रोजगार देवाय बर 18 फरवरी के बिहनिया 11 बजे ले लाइवलीहुड कॉलेज परिसर म प्लेसमेंट कैंप के आयोजन करे जाही। एखर माध्यम ले 980 खाली पद म भर्ती करे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। भारत एआई इम्पैक्ट सम्मेलन 2026 नई दिल्ली म शुरू। ये सम्मेलन ले वैश्विक एआई कार्य योजना म भारत के भूमिका ला मजबूती मिलही। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र 23 फरवरी ले शुरू होही। वित्त मंत्री ओपी चौधरी 24 फरवरी के बजट पेश करही। अउ केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड, सीबीएसई, के कक्षा 10वीं अउ 12वीं के परीक्षा काली 17 फरवरी ले शुरू होही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।